धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं
चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी मम गृहे धनं पुराय पुराय चिन्ताय दुराय दुराय